असीं कुर्बान काबे तां ख़ुदा जे नाम तां सदके मरण मंज़ूर मज़हब तां मोहम्मद जाम तां सदके। अहिड़ा मुस्लमान हुआ वीचारा जेको मरियल आहे उते तयारु थी आई भेरो पीर अहमद ज़मा मिलिट्रियूं ने पुलिस जा रोच करे छॾे कंहिंजी परवाह अलाह सवा न कई के मिठे मौला जी मर्ज़ी ले मथे खां वधन मुल मूं वञ असीं इस्लाम ते आहियूं सिर इस्लाम तां सदके। हा असीं मरदासूं पर ॻाल्हि हटो जे मथे जे माल जे साथ मिलण जे मथे जे माल जी मुल जा मिलण जा वीर जन्नत जा इहो अंजाम आयत में इन ई अंजाम तां सदके। अलाह जी राह में सॼी त जन्नत हदीस जी किताब में अचे थो शहीद खे हिते शहादत मिली अॻियां जन्नत मिली शहीद हदीस में अचे थो हमेशह जीर आहे उनखे मोहम्मद पोइ करे सभु को सिपाही सिर फिदा सिरकार पंहिंजी तां असीं अलाह जा आहियूं संदसि जा काम तां सदके। अड़े सितां जा सिपाही पंहिंजी आजा सरदार अलाह सॼणनि जा चई असीं अलाह जा माना आहियूं हुनजे नाले मां त सॼण में कुर्बान थो लुहारीअ में लटूं वसंदियूं मगर काबो सदाई क़ाइम ख़ुदा जे घर मथां गोरे घसनि वे गाम तां सदके। लुहारी में लटूं वसंदियूं ऐं काबो हमेशह क़ाइमु रहंदो असीं ख़ुदा जे घर मथां पंहिंजूं जानियूं कुर्बान मुक़रर हज मुस्लमानी फ़क़्त मके मुकरम में दड़ीअ तां ऐं दड़ी जे दोस्त दिलि आराम तां सदके। उहो हज क़ाइमु रहंदो के मरी पवंदा मिटीअ में सभु मरण खां छो मुड़णु घुरिजे असांजो बुत रगूं रत असांजूं बुत रगूं रत रू रब अलाह तां सदके। हुकूमत हेक ॿिए पुठियां अखियुनि सां अॼु ॾिसी रहंदी न हिते आमद सवें आमद आद जे नाम तां सदके। हिकिड़ो आमद घुरिजे हज़ारे आमद भेड़ा थिया अहिड़ा मुस्लमान खपे या वीचारा कुझु पूरो थी वियो न।